ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्री शब्दः ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्री शब्दः स्त्री स्त्री स्त्रियौ स्त्रियौ स्त्रियः स्त्रियः हे स्त्री हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियौ हे स्त्रियः हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियं स्त्रियौ स्त्रियौ स्त्रियः स्त्रियः स्त्रिया स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रीभिः स्त्रियै स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रीणां स्त्रियां स्त्रियां स्त्रियोः स्त्रियोः स्त्रीषु स्त्रीषु स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्री हे स्त्रियौ
हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु ईकारान्तः स्त्रीलिङ्गः स्त्री शब्दः स्त्री स्त्रियौ स्त्रियः हे स्त्रियौ हे स्त्रियः स्त्रियं स्त्रियौ स्त्रियः स्त्रिया स्त्रीभ्यां स्त्रीभिः स्त्रियै स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रीभ्यां स्त्रीभ्यः स्त्रियाः स्त्रियोः स्त्रीणां स्त्रियां स्त्रियोः स्त्रीषु